हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। आज मैं सिखाने वाली डोमेस्टिक एनिमल्स नेम। कैट, दिस इज अ कैट। कैट यानी कि बिल्ली। डॉग, दिस इज अ डॉग। डॉग यानी कि कुत्ता। रैट, दिस इज अ रैट। रैट यानी कि चूहा। रैबिट, दैट इज अ रैबिट। रैबिट यानी कि खरगोश। हॉर्स, दिस इज अ हॉर्स। हॉर्स यानी कि घोड़ा। कैमल, दिस इज अ कैमल। कैमल यानी कि ऊंट। शिप, दिस इज अ शिप। शिप यानी कि भेड़। मंकी, दिस इज अ मंकी। मंकी यानी कि बंदर। डोंकी, दिस इज अ डोंकी। डोंकी यानी कि गधा। काऊ, दिस इज अ काऊ। काऊ यानी कि गाय। बफेलो, दिस इज अ बफेलो। बफेलो यानी कि भैंस। बुल, दिस इज अ बुल। बुल यानी कि सांड। ऑक्स, दिस इज एन ऑक्स। ऑक्स यानी कि बैल। गॉट, दिस इज अ गॉट। गॉट यानी कि बकरी। पिग, दिस इज अ पिग। पिग यानी कि सुअर। एलिफेंट, दिस इज अ एलिफेंट यानी कि हाथी। डक, दिस इज अ डक। डक यानी कि बत्तख। पैरट, दिस इज अ पैरट। पैरट यानी कि तोता। स्क्वेल, दिस इज अ स्क्वेल। स्क्वेल यानी कि गिलहरी। कॉक, दिस इज अ कॉक। कॉक यानी कि मुर्गा। एप, दिस इज अ एप। एप यानी कि लंगूर। थैंक्स फॉर वॉचिंग द वीडियो। प्लीज सब्सक्राइब माय चैनल।